राम राम सा, मैं भीखालाल व्यास यूट्यूब चैनल अंतस री लकीरां रे माध्यम सूं आप सबरो अंतस सूं हार्दिक स्वागत करूं। आज मैं आपरे सामने मारी कहानी संभार प्रस्तुत कर रियो हूं। आज रे इण युग में एकल परिवार री मानसिकता री टाइम में माँ बापां ने कोई आपरे कने राखणी नीं चावे, सब आजाद रेवणी चावे, उण मानसिकता रो चित्रण करण वाली आ कहानी है। जालोर गेट आवते ही मैं सिटी बस सूं उतर गयो। जालोर गेट सूं नवचौकियो कोई आगो कोनी और जोधपुर तो गली गली मारे पिछाणी ओड़ी। हालांकि जोधपुर शहर हमें इतरो बध गयो है कि लारली बस्ती रो तो ठा ही नीं पड़े। कठे झालामंड चौरायो और कठे प्रताप नगर, चौपासनी हाउसिंग बोर्ड, हमें तो बारे कई नुवा नगर बस गया है। लक्ष्मी नगर, शक्ति नगर, शिव शक्ति नगर, राम नगर, श्री राम नगर, सीता नगर और ठा नीं कोई कोई। पण हाल तो जालोर गेट, सोजती गेट, नागौर गेट, मेड़ती गेट, सिवांची गेट, पावटो, मां मंदिर, मंडोर, ए नोम ज्यूं रा त्यूं ही रह्या। इणों में कोई बदलाव नीं आयो। मैं सोचतो हो, जो जमाना रे साथे साथे इणों री नोम बदल जावता, तो मारा जिसा डोकरा आदमी रे वास्ते तो याद करना ही मुश्किल। नुवा छोरा रा नोम पण किसा याद रेवे, कोई टिंकू ने कोई रिंकू, कोई पिंकू ने कोई डिम्पल, और ठा नीं कोई कोई। बाप, भाई सा, पापा सूं डैडी बन गयो और सुणो हो कि हमें डैड बन रियो है। माँ, धा, बाई सूं मम्मी बन गई है, हमें सुणो हो कि मॉम बन गई है। नुवा जमाना रे साथे साथे नोम, पहरवासो, रहन सहन, सोच विचार और रिश्तो, अपणायत सब बदल गई। जरी तो बापड़ा दीनदयाल जी ने बुढ़ापा में अठे कबूतर खाना में आए ने रेवणो पड़ रियो है। दीनदयाल मारो बाल गोठियो। उण दिनों दीनदयाल ने गांव रे स्कूल में कोनी ही, सो मारे साथे गांव में पढ़ण ने आवतो रामपुर। रामपुर सूं उणरो गांव कोई 4 कोस पड़े, पण कोई करतो। स्कूल में मारी दोस्ती हुई, वा पूरी निभी, पण आज उणे दोस्ती तोड़ दी। वो संसार में कोनी और मैं जमराज ने आवण ने उडीकूं हूं, ठा नीं करे आवेला। दीनदयाल ने छह छोरा और दो ही छोरियां ही। छोरा छोरियां सब परणाई दिया हा और सगळा आपो आपरी गृहस्थी में मस्त था। लारे रह्या दीनदयाल और उणरी जोड़ायत। सातों री मां ने कूतरा तोणे री गत होण सूं दीनदयाल रा सैंग छोरा अठी उठी वसण गया और गांव में रह गया वे दोन्यों जीव। डोकरो डोकरी गांव रे मकान में जिंदगी रा दिन काटता हा। कदी कोई छोरो मिलण ने आवतो, बाकी बींदणियों तो रामजी भली करे। छोटड़ी चार बींदणियों तो परणे ने पहली बार आई सो आई, पछे गांव कोनी मुंडो ही नीं करियो। मैं कई वेळा दीनदयाल जी ने मिलणे जावतो, हालांकि इण उम्र में मारे वास्ते 4 कोस चालणो कठिन हो, पण तोई कोई साथ मिल जावतो तो जरूर जावतो। यूं हाल मारी टोंगों में ही 2 कोस चालूं जितरो गाढ़ हो, ठा नीं जवानी री खुराक रो असर हो के सादगी रो, पण हाल तो ही सोई दिखतो हो के इण पग चालता रहेला, एकाध जगह विश्राम लेने मैं उणों ने मिलण ने जरूर पूग जावतो। दीनदयाल खने मैं घंटों बैठो बातों करतो, जवानी री बातों, बालपण री बातों, जवानी री बातों। कई वेळा बातों करतो करतो वो गड़गड़ो हो जावतो। आंख्यों जितरे पोंखों है रे भाई, हमें तो भगवान ले जावे तो ठीक रेवे। मिनख दिखती आंखें और चालते गोडे जावे तो जिंदगी सुधर जावे, नीं तो कुत्ता फजीती हुवे। पण जावणो किसो हाथ में है, मैं केवतो, देख नरेश, थारे तो हाल ठीक है, छोरी सुपातर है, बींदणी भली है, खानदानी है, जरा निभे है, पण थारी बाबे रे तो कुत्ते ही खीर नीं खावे। और वो गलगलो हो जावतो। यूं ही जय भाई, मैं कोई केवतो, सब देखतो हो, इण बुढ़ापे में डोकरे ने पाणी भरणो, रोटी बनावणी, बर्तन मांजणा, गारा माटी करना, सब करना पड़े। बींदणियों तो कोई स्वामी नीं फुरके। पुराणा रा थेवड़ा फूट गया, सारी रात कुत्ता माथे फिरे, फोड़ देवे। बरसात में पाणी पड़े। मैं कह्यो, छोरो ने बेटी रा बापों, किणने ही तो बुलाए ने थेपड़ों ने फेरावो रे, के पतरा दे रो ऊपरा, पण कुण सुणे? मिलवा ने आवे तो एक दिन ही नीं ठहरे, आया ने वळिया, वो काम करनो है ने वो काम करनो है, पाछो जावणो जरूरी है, तो जाओ भाई, मैं मारी भुगतोला। थारी भाभी किसनिया ने कटपटी गई ही, थेपड़ा फेरणो केवण ने, आज आऊं ने काले आऊं, पण आवे जरे नी। और मने तो दिखे कोनी, परवस हुई गया रे नरेश, पराधीन सपने सुख नाही, और दीनदयाल निसोसो ना गयो। मैं पोंचे पदरे जावो करतो। थू आवे जरे ठीक रेवे। मन री बात तो करो, बाकी किण सूं करो? दोनों ही छम गूंगा, कोई बात करो। आवो कर भाई, थू तो ही आवे है, घर रो है जरे, नीतर कुण आवे? वे मने विदाई देवता। एक ठा पड़ी के डोकरी रोटी बणावते वेळा हाथ बळ गयो, चूल्हो फूंकती ही कि हाथ में जाळ लागी, खासी चमड़ी बळ गई ही, फरफोड़ा पड़ गया। दीनदयाल छोरों ने समाचार करिया, पांचवें सातवें दिन उणरो मोटोड़ो बेटो आयो हो। आप तो जाणो ही हो भाई साहब, कि गांव में तो म्हारा सूं आय रवीजे कोनी, ओ टपरियो पड़ियो है, ठा नी आपने इणसूं कांई मोह है के अठे पड़िया हो। छोरो आवतो ही केवण लागो। दीनदयाल केवणी तो चावतो कि टपरियो है जरे मोय माथो घालां, नीतर कठे जावांला? थे थोरा में मस्त हो, कुण संभाळे, पण कीं नी बोलियो। एकर मैं दीनदयाल ने मिलण ने गयो, जरे उणे कह्यो, नरेश, मोटोड़ो केवे के म्हारे साथे जोधपुर चालो परा, जाऊं परो? थाने जचे ज्यूं करो, पण हमें जाओ परा तो ठीक रेवे। ठा नी आज कितरो जीवणो पड़े, इण तूमड़ी रा 13 भव है, कदी हंसो निकल गयो तो ठा ही नी पड़ेला। इण वास्ते म्हारी मानो तो बेटा खने जावण में ही सार है। और थोड़ा दिनां सूं दीनदयाल और उणांरी जोड़ायत बेटा कने जोधपुर गया परा। जोधपुर जावण रो जद काम पड़ियो तो म्हारी मंशा हुई कि मैं म्हारा बाल गोठिया ने मिल आऊं। मैं दीनदयाल ने मोटर रे बेटे रे घरे पूगो। दीनदयाल बारे चबूतरा माथे बैठो मिलियो। अरे आवे नी भाई, मैं तो सोच्यो कि तू सफा भूल गयो वेला। वो बोलियो, नहीं रे, थने थोड़ी भूलीजे, पण हमें इण उम्र में कोई साथ नी हुवे तो शहर में आवणो होरो कोनी। इतनी तो मोटर गाड़ियां ने इतरा ही फटफटिया ने इतनी भीड़, कठे ही किचरीज गया तो सड़क माथे लाश सड़ेला। इतरा मोटा शहर में कुण पिछाणे रे? मैं मुड़कियो। साची केवो, कोई नी पिछाणे। दूजा तो कोई घर ही नी पिछाणे शहर में है तो। और थोड़ी थमर वो बोलियो, अठे मैं कई दिन रा चौंतरा माथे बैठे रहूं, माथो फोड़ूं, किणने बात करणी फुर्सत कोनी। भाभी कठे, मोय है? मैं बूझ्यो। भाभी? भाभी तो हरका रे भेळी है, पोंचोड़ा भेळी। पोंचोड़ा भेळी? मने अचूंबो हुयो। हाँ भाई नरेश, थे कह्यो जरे ईज तो अठे आई गया, पण अठे तो भोळा फंसिया। अधकिचरा होई गया। कुण राखे? ओ केवे के मैं नी राखूं और वो केवे के मैं नी राखूं। मैं कह्यो, अरे बेटी रा बापों, क्यों लड़ीजो? मने तो पाछा गांव पुगाय देवो। मैं म्हारी भुगतूंला, पण केवे पाछा पुगाओ तो म्हारी नाक कट जावे, तो नाक ही राखणी, न म्हारो ही भव बिगाड़णो। ओ तो भोळा फंसिया। दीनदयाल थोड़ो रुकियो। मने अचूंबो वियो, एक माँ बाप इण टाबरों ने पाल पोस ने मोटा कर लेवे, पढ़ावे लिखावे, परणावे ओजावे, 10 टाबर मिलने एक माँ बाप री पाल नी सके। समय री बलिहारी है, कोई टेम आयो है। पछे सगळा छोरा भेळा हुई ने फैसलो करियो। वो केवण लाग्यो कि तीन भाई मने राखेला और तीन भाई थारी भाभी ने, 4-4 महीना तांई। हमें 4 महीना हुबतो पौण अठे सूं टपरिया स्टेशन माथे। वो मुड़कियो। मैं सोचतो, ओ केड़ो फैसलो, माँ बाप ने बांट लिया तीन-तीन भाइयां में। तो भाभी? मैं कीं बोलूं उण सूं पहली वो बोलियो, थारी भाभी उण तीन बेटों में फिरे है और मैं इण तीनों में। कदी सोमे अपूठे मिलण रो ही काम कोनी। मरोला जरे लाश माथे जोग हुवेला तो आवेला, जीवणा में मिलण रो काम ही कोनी। किसो हुवे फैसलो, किसो हुओ फैसलो, बोल। हमें म्हारे वास्ते वठे बैठणो भारी पड़ गयो, आंख्यां भरीज गई, जीव भारी हो गयो, मैं वठे सोवे रोवण लाग्यो। यूं कांई जावे, बैठ, हमार कोई आवे तो पाणी मंगाऊं। पण मने तो वठे बैठणो ही भारी पड़ गयो, फेर आऊंला केर मैं वठे सोवे रोई गयो। उण दिन म्हारो मन नी लाग्यो। कोई इणरो नाम ही आधुनिकता है? नूवी पीढ़ी इतनी नाजोगी है, गैर जिम्मेदार, आपरा जन्म देण वाळा ही नी। पण सोच्यो कि जीवड़ा, ठा नी आपां री कोई गत हुवेला, नाई नाई बाल कितरा के आंख्यां आगे आवीज है। पाली आवतो री वेळा एकर दीपावास माथे बस खराब हुई गई, तो मैं ही थोड़ो रुकियो। दीपावास नाम सुणते ही मने दीनदयाल जी याद आई गया। दीनदयाल रो सबसूं छोटोड़ो बेटो अठे ही तो रेवे है, सुपरवाइजर है, और भाभी हमार वठे ही वारी है। मैं किणने बूझतो तो ठा पड़ी कि सुपरवाइजर साहब तो कॉलोनी में रेवे है, खुद रो बंगलो है। कॉलोनी कितनी आगी है? इण टैक्सी वाळा ने 5 रुपया दे दिरावो, वो छोड़ देवेला। चार-पांच सवारी होते ही वो रवाने हो जावेला, किणी सलाह दीवी। मैं बस आळे ने पूछ्यो तो उणे कह्यो कि बाकी री गाड़ी पाछो लेवण आवे और कोई टैक्सी पकड़ पाली पधार जाइजो, बस तो हमें ठीक होवणी मुश्किल है। मैं कॉलोनी में पूगो, नुवी बस्योड़ी, नुवा नुवा डिजाइन वाळा बंगला, रंग रोगन हुयोड़ा, पळका पळक करे, बारे बगीचा लागोड़ा, पण मिनख रो मूंडो देखण ने नी। सब आप आपरे घर में बंद, पड़ोसी ने ही नी बतलावे। एक जणा ने बूझ्यो तो ठा पड़ी कि उण पीळा रंग वाळा बंगला मोय एक सुपरवाइजर रेवे तो है, पण उणरो नाम कांई है, वो तो ठा कोनी। मैं उण बंगला काने पूगो, बारे बाउंड्री री ढळती छियां में गेट माथे भाभी बैठा हा, नीची धुण किया, जमी माथे आंगळियां फेरता हा। मैं उणां खने गयो, भाभी, मैं बोलियो। उणां म्हारे सामी देखियो, पिछाणियो? अरे थूं? उणरी आंख्यां भरीजगी, वे थे सूं थूं माथे आय गया। म्हारी आंख्यां भरीजगी, मैं बठे ही भाभी रे कने बैठ गयो। भाभी हाथ ऊंचो कर म्हारे माथे माथे हाथ फेरियो, हाथ कोई फेरियो, म्हारो माथो हाथ में पकड़ लियो और आपरे छाती सूं लगाय दियो। म्हारी आंख्यां में सूं आंसुआं री धारां फूटण लागी। मैं हुचके भरीज गयो। भाभी रे टप टप आंसू पड़ता हा। घणी ताल पछे मूं यूं ही चिपक्योड़ो रह्यो। भाभी रे मूंडे सूं एक आखर ही नीं फूट्यो, बस रोवती रही, रोवती रही। धाप में रोयां उणरी छाती सूं मैं मूंडो आगो करियो। उणे पाछो म्हारो मूंडो सामी देखियो। नैने टाबर री गळाई म्हारे मूंडे रे हाथ फेरियो और पाछो छाती सूं चिपकाय दियो। घणी ताल तांई ओ मून मिलन चालतो रह्यो। पछे मैं ही मून ने तोड़ियो। भाभी। नरू आयो बेटा। उणरे मूंडा सूं पहली बार म्हारे वास्ते नरू और बेटा शब्द निकलिया। मने लाग्यो कि इण दुख में घड़ी में, इण पीड़ में भाभी रो कद, उणरी ममता, उणरी अपणायत म्हारे वास्ते ऊंची होयगी है, बहुत ऊंची होयगी है। हां भाभी, कीकर हो? ठीक ही छां बेटा, उणे निसोसो नाख्यो। पड़िया हों, थारा भाई कठी पड़िया है और मैं कठी। और उण हथाळी घुमाय और संसार री निस्सारता रो संकेत करियो। अठे बारे कीकर बैठा हो? रुखाळी कर रही हूँ घर री। वो तो टूर माथे गयोड़ो है और बींदणी स्कूल, टाबर स्कूल, बस मैं एकली हूँ। घर में तो मन लागे कोनी। ए सीमेंट रा ठंडा टीप आंगणा, अठे बारे बैठूं तो आया गया रो मूंडो तो देखूं, बाकी तो बाबो भली करे। मोय तो उमूज नी हुवे। उणे फेर निसोसो नाख्यो। कदी थारा भाईसा नी मिलिया हा? मिलो नी बापड़ा ने। मने तो बेटो ही अलग जलम मोय ही न्यारा कर दिया। जगत री साख में सात जन्मां साथे साथे रेवण री सोगन खाई ही, पण इण जलम मोय ही न्यारा कर दिया। उणरे मन री पीड़ आंख्यां मांय भरीजगी। इण करतां तो गांव में ही ठीक हा। घणी ताल पछे वे बोलिया, सुख दुख तो पूछता हा, साथे सर घड़ता भोंगता हा, जव जवां री ठंडी बासी मिलती उणसूं संतोष करता हा, पण छोरों रो तो भूंडी करी, नी घर रा रह्या, नी घाट रा, और उणे आंख्यां बंद कर दी। मैं घणी ताल बठे रुक्यो, सुख दुख री बातों, घर गृहस्थी री बातों और खेत री बातों। भाभी एक एक बात पूछी, मैं बठे सूं बैठो इणरा जवाब देवतो रह्यो। तो हमें जाऊं? मैं कह्यो। क्यों? बस खराब हुयगी ही, पाली जावतो हो, हमें कोई टैक्सी पकड़ जाऊंला परो। रुके क्यों नी? हमार बींदणी आवती हुई वेला, आज तो रात रुक जाइयो, देवर भोजाई कळो झोळो करोला, उणे कह्यो। पण मैं नी रुक्यो, पाछो टैक्सी पकड़र बस स्टैंड I गयो। आज सुबह सुबह म्हारे छोरे मने अखबार झिलायो, कह्यो, भाई सा। कोई है? एक खोटी खबर है। कोई? दीनदयाल जी। कोई हुयो? गया परा? छूटा बापड़ा। कदे गया? दिखा तो। उणे म्हारे सामी अखबार राख्यो। मैं चश्मो लगायर पढ़ियो। अखबार में दीनदयाल जी रो फोटो छप्योड़ो हो, गीता रो श्लोक वासंसी, पछे वांरा पथ प्रदर्शक प्रणेता, आदरजोग पूजनीय, और ठा नी कोई कोई टणका टणका संबोधन। दीनदयाल जी रे नाम रे आगे और नीचे छोरा रा नाम, बींदणी रा नाम, पोता पोतियां रा नाम, गंगा प्रसादी री तिथि छपी और नीचे लिख्योड़ो हो कि इण खबर ने चिट्ठी मानजे, न्यारी चिट्ठी नी लिखोला। मैं शोक संदेश पढ़ियो, दुख हुयो। अखबार पढ़ आवणो हुवे तो आई जाइजो। हमें सेंग तो अखबार पढ़े कोनी, चिट्ठी तो चिट्ठी ज हुवे, अखबार तो अखबार है। खोंडी चिट्ठी देखते ही ठा पड़ जावतो कि कोई शोक रो कागज है, पण हमें इणो तो कुण केवे? करो, करणो हुवे ज्यूं। ए घोड़ा अर ए मैदान। गंगा प्रसादी और तापड़ री जगह उणमें दियोड़ी ही, कोई धर्मशाला ही। म्हारी मंशा हुई कि मैं उण दिन बठे जाऊं परो, भाभी ने थोड़ो धीर बंधान आऊं, सुबह ने मिलने आऊं। ओ बाबा, ओ बाबा, एकण कानी, एकण कानी। किणी तांगे वाळे री आवाज सुण अर म्हारी तंद्रा टूटी। देख्यो, सामी तो चौंदपुर री घाटी रो मार्ग आई गयो हो। जालोर गेट सूं नवचौकिया कानी जावतो मैं एक आदमी सूं ठिकाणो पूछ्यो हो और पछे सीधो चालतो रह्यो। विचारां में ठा ही नी पड़ी। अखबार रो टुकड़ो जेब में सूं काढ़ियो और बठे ऊबोड़ा एक जणा ने बताय जगह पूछी। वो बोलियो, आप ऊंधा आई गया, अठे अबे तो चौंदपुर जावेला, आपने तो जालोर गेट सूं ही सिवांची गेट री सड़क माथे मुड़ जावणो चाहिए थो। पण के कोनी, हमें आप पाछो पधारो, आगे जीवणी कानी एक बड़ आवेला, उणरे खनीज गली है, उणमें मुड़ जाइजो। बा गली सीधी जावेला, आगे फेर पूछ लीजो। मैं पाछो वळ्यो, पूछतो पूछतो उण जगह पूगो। दीनदयाल रो तीजोड़ो बेटो खेतियो मिलियो। आवो काकोसा आवो, अठीने। उणे एक गली कानी इशारो करियो। मैं उण जगह पूगो, सगळा भाइयों बहनों रो परिवार भेळो हुयोड़ो हो। मिलियो। भाभी कठे है? मैं पूछ्यो। वे स्वामी कमरा मोय। मैं भाभी ने मिलियो। भाभी डाडो मारने रोवण लागी। मैं ही उचके भरीज गयो। घणा ताळ तो दोनों रोवता रह्या। भाभी री वींदणियां देखती रही, कोई कोई मुळकती ही, कोई कोई आपस में खुसर फुसर करती ही। किणे कह्यो, देवर ने इतरो हेत हुवे तो भाभी ने ले क्यों नी जावे फिर साथे हीज। गंगा प्रसाद रो काम पूरो हुयो। सगळा आप आप रो सामान बांधण लाग्या। थे भाभी? म्हारी तो हमार पोंचोड़ा कने बारी है, सो वठे ही जाऊंला नागौर। मैं कह्यो के मने तो पाछी गांव पुगाय दो, पण छोरा केवे, गांव में थने कुण संभालेला? म्हे मोरो करो के थाने संभालो? भाभी बोली। भाभी रा बोल सुणर म्हारो हियो भरीज गयो, आंख्यां जलजली होयगी। हमें जावणो तो पड़ेला हीज, जठा तांई ऊपर वाळो नी ले जावे, जितरे धक्का तो खावणा हीज है। वे फेर बोलिया। बारे सगळा भाई बैठा हुयर हिसाब करता, डोकरा लारे खर्च रो हिसाब। थोरे तीनों में भेळा हा, तो थे तीनों ही बंट कर लो। पोंचवड़ो बोलियो। क्यों? मारी भेळा म्हों तीनों ही बंट कर देवोला? उणे पाछो कह्यो। थारे खने उण टेम रा नी मांगोला, पण मारी वेळा म्हे ही दे दोला, पछे छह भाग क्यों नी कर लो? तीजोड़ो बोलियो। म्हों तो ठा नी कदे मरेला, दूजोड़ो बोलियो। मरेला जदी सही, कोई अमर पट्टो लिखा ने लाई कोनी, चौथोड़ो कह्यो। पण हाल तो सोंतरी है, घोड़ा रा कोन जैड़ी, पोंचवड़े बोलियो। उठे लुगायो मोई बातों चालती। थे तो छूटा, पोंचवड़ी पहलूड़ी ने कह्यो। छूटवा रो तो किसो ठा पड़तो हो, पहलूड़ी रे मुंडा माथे संतोष हो के डोकरो गियो परो। हमें जिम्मेदारी खत्म। डोकरी री जिम्मेदारी तो लारला तीनों माथे है, करम फूटा उणों रा, आपों तो गंगा जी नहाया। अड़ी ठा होती के डोकरो पहली जावेला तो मैं डोकरा ने राखती, छठोड़ी बोली। जीव जोड़े है मारो, आधा मिनखों ने राखणो कितरो दोरो है। ने पड़ियो खावतो हो। डोकरी ने तो ही दिखे तो है, घर री रुखाळी तो राखे है, थोड़ो घणो काम ही करती होवेला, झाड़ू पोछा, बर्तन बासण, तीजोड़ी बोली। इतरो हेत आवतो होवे तो थूं ही राख दे नी, पोंचवड़ी भड़की। उठीने दूजोड़ी छठोड़ी रे कोन में कही, हमें ठा पड़ेला बेटों ने, म्हे तो छूटा, भगवान करे डोकरी मोचो पकड़े, मोंदी पड़े, लकवो हुवे, पछे ठा पड़ेला के सेवा कीकर हुवे। बापड़े डोकरे सेवा तो नी कराई, पण डोकरी तो करावे तो ठा पड़े, घणा दिन घाट में घी खायो है। छठोड़ी ने दूजोड़ी री मुळक सूं झाल झाल लागी। थारे मुंडा में कीड़ा पड़े, धूड़ थारे लारे, हे भगवान, डोकरी मरे तो 51.25 रुपया रो प्रसाद आज ही चढ़ा दूं। ठा नी कितरा दिन छाती माथे मूंग दलेला। और उणे मुंडा सूं फिचकर ने थूक निकलियो। मैं चुपचाप सगळो रास्तो देखतो रह्यो। चारों कोनी सूं आवती आवाजों, ताना, मारे कोनों में उकळता तेल री गळाई लागती। मैं उठतो उठतो भाभी ने कह्यो, तो मैं जाऊं हमें भाभी। वे कीं बोले, उणसूं पहली ज मैं उठा सूं पगों में हाथ लगाए और रवाना हुई गयो। आशा है आपने मारी कहानी पसंद आई होवेला। अगर कहानी आपने लाइक करजो, अगर मायड़ भाषा रा हेताळू सगळों ने इणने शेयर करजो और इण चैनल ने अंतरसी लकीरों ने सब्सक्राइब करजो।